आल्हा गए कुलदीप पहलवान संवरा पांडेपुर की धरती से मुना राजभर कमलेश भाई एले जवाहिर स्टूडियो से हम प्रोग्राम गाने जा रहे हैं। आमज जुमल बड़ा महोबा राज जवन बंगला रहे आल्हा उदल के वाह धैले बड़ा बंगले के रात तवले उदल पापी के परमनिगा उदल कहला कि पदमा के डोला हरवा के आ गई। पैदल आवता अब पैदल आवत बा घोड़ा तेगा कुल हरवा देला। कहला कि पट्ठा में हाथ के कोड़ा दा बाकी सुना जाओ बाकी अमरजीत है जो माला मार रे वही रे बांगला पर होई अरे पपी आई माला वही बेरे करे लो विचार और वे लूट ली हलो आइए लिया है कोड़ावा अपना हाथावा के ले ले आया हरे पपिया मारो मारो लड़का के मारो या झरा झरा हसिया देखबो लड़का के गिरो अब बाबूजी हैया ना कोइली भा आइए कतो है मारोल गईली या भाई मेला या दूसरे है मारो बारो पिताजी हमारो या तो बना ही दाया ना अल्लाह के पपिया भाई हरे पपिया मारो मारो या भाटत रे बदली अरे वही लड़का सोचत बा कि बाप रे बाप एकदम मारल गईली मेला में हरिद्वार जी में भौजी चढ़ा दिलो दूसरे बाबूजी मारत बड़ा कूड़ा के मार मत मारा मार देखले बार ऊपर बारी धावल बा धैले बा बखरी के रा जाकर ऊपर कहला सोना फूला के तो लोग लड़का आ गई उदल मारत बड़ा कूड़ा के मार हो सकल मुआइयो में देले यहाँ या छतिया है पीटो सोना फूला हेलिया चलो आया ही रे दादा धैली अरे या कोड़ावा के मरिया देखब अपहिया रे मारो आया हरे लइका गिरोल बाध लिया है गिरोल बाईरे सोहना फूला ये लड़का पर गिरी अले गई उदल पाखा धके झटकार के फेंक देना कि भाग जाए यहाँ से जैसन कैले वैसन पावत बा पदमा के डोला हरवा दे घोड़ा तेगा हरवा देला जैसन कैले वैसन पावत बा सोना फूला फूलवा चल दे धैले बड़ी बकरी के रात पाग सुना जाओ या लड़का हैया गिरोल उदल के खुलावा गइल बा गरम हैया है कुदल बाड़ा ओकरा सीनावा पर अरे दादा ठेउला रे दिहलो रे दाबायो या दुहलू का खुनावायो मोर जी तो फेंके रे दादा दुनिया छोड़ के चल गइल राम या कटता उदासी रे मोरे पागला परा पाइस जाओ बीरावा या माना दे करे लो बीचा या दाती के बोलिया रे मालक पापियो खबरदार होई जा मलखा कहूं उधर से कि जाए पापी जब तो अपन लड़का के ना भरत दूसरा के कहा खबा केहू के ना खबा तू मार के बात और बल सीना पर कूद के ठेउना दबा दल दूह लुका खून पे के दुनिया छोड़ के गइल हवा में तो उदासी हो गइल बा डांट के उदल कहला कि धावल है जा 10 पुरवा गांव में अब बढ़ी मरे लोहार लिया के वो हमारी बंगला पर टिकठी सलवा की पापी के लाश लेके चली गंगा घाट पर चिता सजा के अपने हाथे आग दे लगा
उदल की डर से बात में धामन अपन चल दिल बना गइल बना 10 पुरवा में हाँ आजा के बात on लोहार लिया कैलन अपनी बंगला पर वाह उदल टिकठी देले बना सलवाई सलवा के लाश त धरवा देलन बको टाइम में आल्हा के लड़का इंदल ना रहलन मोह महाराज अपन घोड़ा कटवाली के शिकार खेल के रहलन दावत के बलि उदल कहला कि पाठा आरती उठावा हाँ बाकी सुना जाओ हाँ बगीचा राजा न मिली गया देखब और थीरे उठले बा अरे पपिया धैले गंगा घाटिए के या धैले रे डहरिया देखब गंगा घोटिया के आ वही रहिया से आवत रहल इंदल रे जामा इंदल के लिगाहा देखब या चाचा चाचा कहत बाड़ इंदल हो जावान या के कर लसिया चाचा लेके लिया आवो ये चाचा मरम के दे हो बाताला या के कर फूलावरी आई रे मो हो बाबा में उजर गइला या जाना ताकि आज ये लिया मर गइली हमा या तो बोला ही दया वाला लागे उदाला के या इंदल से है केहू देखब बोला तना ये रे इंदल कहला कि चाचा बोलत नहीं खाई के कर लाश या कहां न खे बतावो उदल बोलत नहीं खान केहू ने के बोलत न बतिया आ उदल की डर से केहू बोलते नहीं खे एक जना बुढ़ाऊ दादा मोहबे के पुरनिया रहला कहला कि बेटा इंदल ले हम बतावत बनी उदल की डर से केहू बोलत नहीं खे न बताई ना बताई बा कि ले बेटा हम बतावत बनी के कर लाश या इंदल कहला कि चाचा बतावा के कर लाश या तू ही बतावा तू ही बतावा बाकी सुना जाओ मुना ये अल्लाह के बातन केवल हिता गावला वाह बाला मास्टर में हम रहली बिरहिया तो ये अल्लाह के बाला मास्टर जवानी में गवलन वाह बातन अपन हो बुढ़ऊ दादा कैसे कहत बेचवा इंदल इंदल से ले हम बतावत बन के कर लाश या भाई कैसे इंदल कहल चाचा बतावा तो है अरे लसिया जे हौवे बेटा तुहारी भाई यार जे करे ओ मोर जीता हजाना हेली आइल रे लिहल्ला बघरे उदलान ये बेटा जोरिया तोरा दिहा हाय तले जे बतिया हेलिया इंदल हेलिया सुन इंदल के ओगिया लागल बे या तेगा बाजे घिचले बाबूई ये चाचा काट ले माथावा तो आज गोया बिचाला दिहला या लेके हयते का भाई इंदल धावल या नरमे बचली आ मरदी नरमे बचली अरे उदल बोल बचावई मन हमारी बाप उदल कहले बचवा सुन ले काहे का जान ले लेली एक भेजली कि जो सिंगल दिन में पदमा के डोला लेके आज मोह महाराज तो लेके गई हरिद्वारी में अब विजय सिंह पदमा के डोला पापी बात हरवा दे विजय सिंह लेके गए विजयगढ़ महाराज आ घोड़ा तय गाय कर लेके गईलन हमर नाम तो हंसा दिलस याइल बाबा में खिसड़ाई ना बाकी इंदल खिसिया मत तोरी ब्याही पदमा की डोला पापी हरवा दिला
पदवा की कारण पदमे कारण हम मार के खत्म कर दिली तो इंदल खिसियाजन आधा के हिस्सेदार ल दुनिया छोड़ के गोइल वाह एको हिस्सा लेके मोहबा में इंदल करो राज एकता राज करो आल्हा गलंग जाए दे बेटा ये दुनिया छोड़ के गई एको हिस्सा तो के मिल गई एले इंदल खुश मगन हो जाए कहला कि बा रे चाचा बा ठीके कइल हो चल पापी के लाश लेके चला गंगा घाट पर पलट गेल आ चीता सजा के अपने हाथे याग देवा लगा बाकी सुना जाओ वहां से आरती उठौले बना लो लेके गेलो लो गंगा घाट पर वाह आएले उदल चीता सजा के अब बात न अपन हो तैयारी में होना जा कहला कि भैया मलखान सुरखान लाखन ब्रह्मानंद डिभा तिवारी वाह सब कपड़ा निकाल के तिरवाही धले जितना बहादुर हल कपड़ा निकाल के तिरवाही धले बनन हाथ के उदल बात लुकार ले बना उठाए वाह आइने लाश धरवा के उदल चीता दे बना सजवा कहला कि मलखान भैया पर हाथे आग लगा दो तू हई हम मलखान कहल गरे पापी पर हाथे जान अपना लड़का के ले तो तू ही तू ही आगी लगावा बागे न सुनल जाहो अरे एली एलू कराई देखबा उदल है उठावाले बाणा होय अरे पपी ऐसाली रे दिहला चीतावा के रपासा या गाना मैरे सोचो बारिया पाला मानवा हमें अजियते है पपी आयो गिया ए हो लागा एली ए जुआरा गंगा आई हरिया फेकले बाड़िया हलसिया लेके गइली पता पूरिया बेबा लाश लेके गंगा माई पतलपुरी में गली ले ले कपड़ा भाग चल मारो जितना वीर मुहबा के रहे सब जो सोचल के हम भूख ताप लेली आ धैले बनल मुहबा के रा बाग सुना जाहो अल्ले जाके लसिया माईया लड़का के सेवत बाड़िया एलिया आयो से आइले हो अरे बाड़िया ये पापी आई जे जुमर बाल जा अगर मोहबा में वाह एले मलखान सुरखान लाखन ब्रह्मानंद डिभाती वाली आल्हा उदल सब कोई जुमल बा मोहबा में जवन बंगला रहे आल्हा उदल के वाह दिन बीतल बा सांझा पहर गइल बटेनिया राय हां एले उदल नाच करावत ना रात में गवर्नमेंट आवतन रात भर नाच करो बना सवेर के टाइम गइल बटेनिया राय वाह आ गंगा में तो जी की सेवा करते बड़ी आ पदमा 12 बजे सदबर चलावत में विजयागढ़ में ये सुनल जा मोहबा के हाल ए सवेर के टाइम गइल बटे उदल बैठल बड़ा अपना बेदुल घोड़ा पर आ लेके कोड़ा चले बना धैले बना बकरी के राह हां जाके भानमती से कहला उदल की भानमती तोहर केहू दुनिया में बाना जे रहल दुनिया छोड़ के गइल अब के करी सहारे रहबू मोहबा राज अब भाग जाई यहाँ से तू हाँ तू निकल जा मोहबा से भानमती कहली कि हाँ बाबूजी ठीके कहतनी हमार सिंदूर धो देली मोहबा राज तो जब अपन लड़का के ना भरी तो हमार कहाँ से होकर हां बाकी हमके खेदी मो वाह उदल हाथ के कोड़ा ले उठाए की राय सकत नहीं यहाँ से भाग जा कहली ठीक बा खेदी मत हम चाहते बानी भानमती मोहबा छोड़ धली अपन धल बली अपना पहले की बिरहिया गाँव सलो की ससुर से खेती मां गोड़ भारी बा गोड़ भारी बा हमार लड़का हो जाई मोहबा में तो हमार गुजारा कली बाकी बाबूजी हमके खेदी बहुत लड़का हमार मोहबा में हुई तो गुजारा हमार कर ले बाकी तब वो पापी के दर्द आई ना हो कहला कि राज से कहत नहीं भाग जा हां तो मरतो देरी नहीं के बाकी पहले के बिरहिया गाँव के ससुरे से रुसली तिरियवा न हो धैली नैहर के रात अपने खन गबो अबो के गावत मान बाकी कब चलत बा घरी हां बाकी सोचली भानमती की धली अपना नैहर कर्नाटक के हरा वही जा हमार बाबूजी चंद्र सिंह बाड़ा हमार भाई मोती सिंह बाड़ा
ओइजा गुजारा कल हलो हमार बागी झारा झाराई बसी आई भानो हमो हाथी के रे गिरो अरे लड़किया रोवती रे को हो बिहारा या धैले रे डहरी आई देखबा नैहारवा के भाई एक दिली हाई आ बीतल रे डर हरिये में बा या दूसर हेलिया दिन माई रे डर हरिया में बीतल बा या भानुमती हैया रोवती रे को हल बिहारा या पपियई कासाई अरे मो ओ बाई में जोरे गई आया हमरो हैया से दूर पपियई धोरे दिहला या हमरई के खेदी रे दिहला नगर मोह भानुमती धैली कर नाटके हो या तीन दिन हैया बीतल बना भानुमती के भूखी देखबे लागल बा पिया एने भूख प्यास लागल बा डहरी में कीला लोकल बा भानुमती किला में गइल बड़ी समाई तिरिया लोग गइल बड़ी बटुराई भानुमती कहली कि माई बहुत जोर के भूख प्यास लागल हमार तनी भोजन करावा जा पानी पियावा जा त तिरिया तो दैमान है बगे एगो तिरिया कहलबा कि ना बेटी अपन घर बतावा कहाँ घर है कहले कि घर पर गइल मोहबा घर में मोहबे के हमी रहन बाल हई पतोहिया आल्हा उदल के जेकर भानुमती पड़ गइल बा तिरिया कली खबरदार भाग जाए यहाँ से एक किला में आल्हा उदल बनाओ लेखा रखले हम मुंह मोड़ के भानुमती चल बड़ी धैले बड़ी कर्नाटक के राह बगी 5 दिन बीतल बा डहरी में पूछत पाछत गई बड़ी कर्नाटक में 12 बजे रात खाने पहुंचल बाड़ी जेवर बखरी रहे चंदन सिंह के रात में जाके 12 बजे द्वारी पर सिकड़ी दिले बड़ी बजाए अब वो करे भौजाई तारामती रहे आवाज सुनले बे किली खोलले बे दखले सूरत में बमुनी के कहलस गरी बमुनी हे अवस्था में 12 बजे रात खाने कैसे आ गेलू बागी भानुमती कहली कि देखा भौजी मत विपत कहा हमार विपत मत कह के तर कहत बड़ी हो आ कैसे कहत बड़ी एक भी रही लोग कैसे गावला हो अरे बाबू दरोगा जी बाबू दरोगा जी केवल ले गुलहिया पियावा बंधला मोर बाबू दरोगा जी केवल ले गुलहिया पियावा बंधला मोर बाबू दरोगा जी भानुमती का कहत बड़ी हो आया रे मोरे भौजी हो आया रे मोरे भौजी हो मोहबे से गईली हम खेदा यारे मोरे भौजी हो मोहबे से गईली हम खेदा अरे मोरे भौजी हो हउदला पापी कसाई हो गईले अपन लड़िका दिहले मुआई पेट में हमारो लड़िका पले टाइम गईलो लियराई की अरे मोरे भौजी हो आधो दिहले से दूरावा हो हमार अरे मोरे भौजी हो धो दिहले से दूरावा हो हमार यार मोरे भौजी हो भानुमती का कहत बड़ी हो
बड़ी जोर के भूखा लगल बा भोजन देबू कराई। तो रात में 12 बजे का बचे रहे हो? बसिए जो रात में बचे रहे उहे ले जाके अगला बैठवाली अब भोजन दिहाली कराई कि यारे मोरे बबुली हो आई जा गुजारा कैले बो तोहारा। अरे मोरे बबुनी हो आई जा गुजारा कैले बो तोहार। अरे मोरे बबुनी हो वाह लेके गईली ठाड़ से भोजन करौली रात में खियौली अंगना में। चंदन सिंह के बंगला बहादुरी पर है। चंदन सिंह के पाता नहीं खे कि हमार बेटी हमारी घरे आ गई बे बागे न सुना जाओ। ये न जब 3 दिन बीतल बा जवन गोड़ भारी रहे भानुमती के लड़का होखे वाला टाइम गइल बा नियर आय। जब टाइम नियर आ गइल बा तो दर्द होखे लागल। ओ करे भौजाई तारामती रहली। कहली कि देखा भौजी हम लड़का हो तो तन देख रे कैल करी हा तू ही बड़ी केहू केहू बाव ना तू ही एगो बाड़ू। कहली कि जाओ बेटी आराम करो कोठारी में। गलीवारा में तारामती खटिया ले ले बिया। ये रे दिन बीतल बा साझा पहर गइल बा नियर आय जब रात भइल बा बागी सुन जा। 3 दिन बीतल बा कर्नाटक में भानुमती के चंदन सिंह के बंगला बहुत दूरी पर है। जवन लड़का पलत रहे पेट में टाइम गइल बा नियर आय। जब दर्द होखे लागल भानुमती कहली कि भौजी तन लड़का उड़का होई तो देख रे कैल करी हा। तारामती कहली कि जाए आराम से कोठारी में सुता बाकी जब दर्द होखे लागल हो आई गलीवारा में खटिया ले ले बड़ी बिछा बाकी होता बा दरा दिया या देखबा भानुमतिया के हे यार लड़की है रोवती रे का हो बिहारा भाई हो लड़का होई तो हमर नगर मोहबा हम मोहबा में खुशिया देखबा होई थोया बतिया है सोच के भानो मती है रोवा अब का हया कैला ऐसी हैया धी हैया राती रे मारा रे मोर टोला हैया रे घंटी गनल रे गा लड़का जे जनमर यार लड़का गिरल रे धार लड़का धरती पर गिरत कही भानुमती बेहोश हो गई मूर्छित तब जब हो गई तो लड़का रोल बा तारामती के कान में गइल बा आवाज। तारामती गलीवारा से चल दिले बड़ी बागी सुना जाओ। तारामती हैया जुमोल बाइया ओही रे कोठरी या गजब रे सुरती आई रे अल्लाह के गजब है रे हाले बाणा रे भगवान सोचली कि दादा गजब भगवान रहले बड़ल गजब सूरत बा लड़का के बाकी हमके अइले भइल 12 वर्ष एक अइले भइल 3 दिन एक भगवान लड़का दे दिया यह लड़का हो जाई जवान कर्नाटक में तो हमके अइले भइल 12 वर्ष भगवान ना लड़का दिला ना लड़की दिला। आज जब जवान हो जाए कर्नाटक में तो हमार बाबूजी चंदन सिंह एक राजपाट दे धनिया के राजा हो जाई तो हमारो मान सम्मान रही ना पापिन का कर दे आये तले आया पति आई रे या दूसरी हैया कोठरी में आये कोई जे हरी आई रे को या
हारी लेके जुमारी रे आवे के पास या हारी आई में कौशले बारिया ओही रे लड़का के हे पापी चला ले अधियार हतिए में बा पापी लड़का के हारी में ठूस ठूस के बाद आधी रात भइल बा वही लगले चल दिले में धैले में केदली बन गया या धैले रे डहरी आई पापीला केदारी बानवा के रात भरी रे चलल रे पार पिहलिया जे बा रात भर चलल में सुना जाओ इले केदली बन में गइल बे समाई हारी तो ध दिले बा हारी ध के वहां से चल दिले बे आ धल में कर्नाटक के राह सुना जाओ लारी कई जे रोवत बाड़ा ओही रे हारी ओहमे या एगो कुटिया रहले रे जो नालावे में बा एली आई आवाजी आई साधु बाबा आवाज सुनले हमारा यारे बाबई बाली अरे दे ले लकारा वाह एने साधु बाबा आवाज सुनल लड़का के कहला कि बाप रे बाप ई कैसन हारी लौकत बा हमें जंग में लड़का रोए लागो आइल बना हारी के पास हारी फोड़ के लड़का लिहला निकाल कहला कि केवन पापिन हां हमारी जंगल में बात और हारी में लड़का कस के फेंक दिया बाबा लड़का के ले बना निकाल आ ले जाकर सेवा कर बड़ा अपना कूटी पर तो वहां के बाद तुम्हें छोड़ दे तो सेवा कर बना ई पापिन जुमल में कर्नाटक में भानुमती के होश आ गइल बा भानुमती घूम घूमे पर लड़का खोजत बारी कोठारी कोठारी तो लड़का घर में रहितो न मिली तौले तारामती जुमल में भानुमती कहली कि भौजी हम लड़का बा कहाँ चुरा देलू हम लड़का बा तो कहाँ बा कहली कि तो लड़का तो भाई बहना कैल हमके तू अशरंग देहली लगाए कहल कि ना भौजी लड़का भइले तो जल्दी ओकरी बाद हमर होश डूब गइल लड़का बा हमर दो कहाँ बा हां तू ही रहलो देख रखबे तारामती हाथ के लबदा ले लेबे उठाए मारत बे लबदा के मार आ मार पीट के बातन खेदियो देलस हो हां परी घर से निकाल घर से देलस निकाल कल खबरदार भाग जाए यहाँ से दिखाई मत दिया कर्नाटक में भानुमती सोचे मनवा में अपना मन में करते विचार की ससुरों से खेदा गेले मन नैहरों से खेदा गेले आ हमरो अब जियल बाटे कहते दियाल हर परान बाकी सुना जाओ बाकी जहरा जहरा सी आई देखबा भानुमती के गिरा हाय बका हाय कैला ऐसी ये भगवान या धैले रे डहरिया देखबा होया के हाँ भानुमती है सोचत अपना नवे में हाय एगो हाय कुआ नवै रे डहरिया में लौका या भरल हेलिए पानी आई रे कु नवे में या भानुमती है जुबल बारिया कुआना पासवा में भानुमती है जुबल रे कु नवे के पास या भरल हे पानी आई रे ओही रे कुआना में झकते है पानिया देखबा आइल हो झुरा या झरा झरा ओसी आई भालो अति के जगीरत महवा ये भगवान ना कइलो भा कहनिया काम या गजे भाई विपत्ति आई भगवान हमारा के दे रे दिहला भानुमती सोचली कि भगवान गजब विपद दे दिहला हां आगे बढ़ल बारी बा कुछ दूर गईली भर रहे पानी बातन पोखरा के पोखरा लौकल बा धैले बड़ी पोखरा के रा की पोखरा में चल के हमहू प्राण अपन तेज ले ना बास रहे ना बसुरी बाजी गइल
गई पोखरा के पास, पोखरे में फाटल बा दरार, अब पोखरों के पानी गई झुरा सोचली कि भगवान गजब विपत हमके दे देला, तब विपत के छोड़ेला ना हो, जैसन आवेला उसन बात मिले लगावे खाती। तब विपत्ते वाला हम बात को बता दी भाई, जैसे विपत भानमती पर पड़ी गई बा कि कुआनों के पानी गई झुराई, पोखरों के पानी गई झुराई, बाकी हम बता दी हो। अरे ये कता विपतिया पड़ल राम चंद्र पर, 14 बरिस के भइल बाबा नवाद, आय कता विपतिया पड़ल घर जंगल में आ, सीता है रावण हरि के लेके जाओ, रावण है ले गईले अब है लंका में आ, मंदोदर सुतर हली गोड़ा पसारो, देखली साप परावा हैया धीरतिया में आ, लंका में कूदरे गईल रे हनुमान, सोने के लंका हेरिया राखियो हो गईला। ये सुना जा हनुमान जी जाके लंका सोने के जब जरावे लगल तो सोने के लंका राखी हो गई, काहे हो गई, कैसे राखी हो गई, सपना देखत है मंदोदर, मदोदर सपना देखत बारी कि हनुमान जी आके सोने के लंका जरावे लगला, रावण सरिचरा के अपना पलंग की पाया में बंधा, सरिचरा कह लगे हनुमान जी हमके खोल के अपना पिठिया में बांध द, आगे जराव पाछे तका द, जिन्हें ताक दे मुने बात और सोने के लंका राखी हो जाइए, तो वह हनुमान जी कहलान, सोने के लंका हेनिया राखी हो गईला, ये मंदोदर के ली दिया रे टूटली बायो, आ धैले डहरिया रे अब है बंगाला गया, रावण है सुतर रहले गोड़ा पसारो, जाके जागावत बारी अपना कांता गया, सिंदूर है मान ले मोतिया हमारो, लेके है अली है सीता जी के आई, है लिया है राम की है दे चौपायो, यतने है बतिया है रावण सुने, रावण के योगिया लागल बे बड़ी, केतना है जोरावा है रामचंद्र, जरिया है जोरिया लंका रे हमार, आधार बहावा देव ब्याहियो मन हमारियो, वही तारे विपतिया पड़ल बे लड़किया पर, जे कहलिए भानमती पड़ गईले ना, आज झर झर आसिया गिरे लड़किया कहे बाप रे बाकी सुना जाओ, इन्हें बा वही तरह बात अपन भानमती में विपत पड़ल बाहो, किरीन डूबल बे डहरी में, रात बितौले बड़ी, सबेर के टाइम गल बटे नियर आए, आगे बढ़ल बाड़ी, आगे बढ़े तलक जंगल लौकल बा, आज जंगल के धैर्य बड़ी राह, तल जंगल के राजा शेर हमल अपना जोड़ी बाघ से कहला कि अरे भैया है कैसन त्रिया हमनी के जंगल में आवत में मारी धल जा, निडर आवत भगवा कहल कि ना भैया तनी पाता लगा ले बदू कहाँ के त्रिया ह, हमनी के जंगल में आवत में डरात नहीं खे, कहल कि जा पाता लगावा, इन्हें जब बाघ उछाड़ मरलन भानमती के पर बनीगा, भानमती कहली की चला बाघ भैया आवत मारी दिहन न बास रही न बसुरी बाजी, बाकी बाघवा के नरमे से करत बना बात की कहाँ घर है, इन्हें बात और अपन भानमती कहली के सुना भैया घर मत पूछा, हमके तुम्हारी दा
कहल कि ना अपन घर बतावा कहाँ घर मारे है। के तो बटले बा, पहले घर बता। पहले अपन घर बताओ, मारे के बटले बा। हाँ, भानुमती का कहत बड़ी हो, का? घर पर गेल मोहबागर में मोहबे के हमी रोहन बार आहा, आई पतहिया आल्हा उदल के जेकर भानुमती पर गेल बा नाम। वाह, ये तना बास में बघवा अपन जीव लेकर चलल पराई हाँ, धैले बना जंगल के राह। हाँ। जंगल के राजा शेर रहल, शेर कहल अरे जोरी ओकर घर कहाँ है, कहाँ के तिरिया हो? कहाँ के तिरिया है। हाँ, बाघ बाघ कहल कि भागत रह के पूछ तरा भाग आल्हा उदल के पतोई है जेकर भानुमती पर गेल बा नाम यही जंगलों में आवत बे। हाँ, तब बाघ शेर जंगल छोड़ के भाग चला, छोट में जानवर कहल कि हमारी के रह के का कइल जाई, भागो। भाग यहाँ से जंगल खाली हो गइल बा। हाँ, बाघ सुना जाओ हाँ, बाकी लागल हेली या लती आई देखब आ वही रे जंगल में आ भानुमती हैया रोवत देखब चली रे दिहाली राम। या धैल रे डहरिया देखब अब हो आंगवा के भाई अब काया कैलो ऐसी ये भगवान। बाघ सुना जाओ आई एगो कुटिया रहल देखब साधु बाबा के आया ही रे दादा बाबा के रे पागल बा धियान। बाबा के ध्यान लागल बा हो। भानुमती गइल बा कुटी पा, बाबा के चरण धैली, बाबा के ध्यान टूट गेल। बाबा का कहत बा हो, आ कैसे आइलू बेटिया मोहरी कुटिया पर आई अरे बेटी ना कैलू अभा आगे निया काम। बेटी हमारी कुटी पे आवेला ना केहू, तू कैसे आ गेलू भाई काहे झरझर आज देत बड़ गिराए। कहली भानुमती भानुमती के बाबा विपत के मारल तोहरा कुटी पे आ गेली, केहू ने क्या पूछा था केहू के पूछल ना, बाघो से छोड़ के भाग गइलन। तब बाबा हमके मुआ द कहल कि ना बेटी अपन घर बताओ। भानुमती का कहत बारी हो, का कहतड़ी आ घरवा जे परी रे गइलो नगर मोहबा मोहबे के हबी हमार हई हई पतोहिया देखब आयाल हाबू हई अरे जे कर भानुमतिया हई एतना है बतिया देखब बाबा हेनिया सुनाले ये बेटी माली जईबुआ हो हमारा। बाबा कहल कि बेटी रो हाँ, जगह- असली जगह पे आ गेलू तो तुम मुहबू ना। हाँ, सुना बेटी हाँ, तुम्हारे खानदान के पुजमान है जेकर अंबर गुरु पर गेल बा नाम। हाँ, भानुमती कहली कि ये बाबा वही पापी खानदान के तो पुजमान हुआ हाँ, उदले अपने हाथे अपना लड़का के मार के मुआ के चिता सजा के दरिया के किनारे फूकता पे हलन। हाँ, तो वही खानदान के तू पुजमान हुआ। हमार गोरी भारी रहे बाबा, गोल, गोर भारी रहे, मोहबा से मार पीट के खेत धलल उदर, उदल गली अपना नैहर कर्नाटक। हाँ, वही हम लड़का भइल हमार भौजाई तारामती चुरा के हाँ, आ कहा लड़का फेंक धलस। हाँ, लड़का मंगली तो हमके मरियो पीट के खेत धलस। हाँ, तोरा कुटी पे आ गेली, साधु बाबा हमके मुआ द। केहू ने- बाबा कहल कि बेटी मुआबू नाही, हाँ, एगो लड़का हम पवले बानी हाँ, आ कुटिये में सुतल बाटे हमार, तुहार हुई तबो सेवा करिहा आ दूसरा के हुई तबो सेवा करिहा। जा उठा लो। जा उठाला आ सुतले में जा के बात अपन हो। भानुमती लड़का के लिए बड़े उठाए, हाँ, जब उठा के सेवा तो करत बारी, बाकी हम बतावत बारी हो हाँ, ये न जब पर दिन सेवा कैले बारी हाँ, है कुटी पर। कुटी बा। हाँ, बाकी एक दिन भानुमती झरझरास दिले बड़ी गिराई। हाँ, बाबा सोचला कि बेटी हम समझ गेली, वाह, काहे तू रोत बारू, हाँ, सोचत बारू कि हमार लड़का है कि दूसरा के हा। कहली कि हाँ बाबा ये सोच के तो रोत बनी। हाँ,
तब बाबा कहला कि बेटे सुना, इस जंगल में हम परीक्षा ले पानी वाह अपनी माया से हाँ 14 गो तवा बनावत बारी, बेटी तुहरा सीना ले बांधत बानी, आ तुहार लड़का होई वाह तो तुहरा छाती से दूध निकल के 14 तवा छेद के आ लड़का के मुंह में समा जाई तो बेटी जान जे के लड़का हा हमार। हाँ हाँ कहली कि हाँ बाबा तब तो जान जे भाई अनजान में बानी। वाह अपनी माया से बाबा हमारा बाबा हाँ 14 गो तवा के लिए बना तैयार, वाह। भानुमती के सीना ले बांध दलन और समरे लेके खड़ा बना पुकार के बना भगवान के, भगवान ये इज्जत राख दी हा हमार भागियले। हाँ हमारा बाबा लड़का के लेकर सामने खड़ा हो गए बड़ल, कहला कि भगवान ये इज्जत राख दे हमार, पुकार तो कैले बना बकेरे सुना जाओ। अरे कैले आई पुकारा आई बाबा अब हो भगवान के या भगवानी के महिमा देखबा, गम हो पार या दूध हवाई जे चलल मार, या 14 गो तवाई दूधा, या दूधावा समाइल मार, या भालमती गोदी आई में, या जुगजु हाय बेटा मोर जा, हाय हमारा बाबा खुशाई रे बाबा कहला कि बेटी जान गले कि हे लड़का ह तोहार, आई लड़का के नमो बता दी, नाम धके बोले हा बाबा का कहत बा हो, या नाम आई बाता रे दे रे, या हरे जे पर जंगो जीता, या जंगो जीता या नाम आई धर, आई हेली आई खुशाई रे मां, एने बात और भानुमती खुशबारी कहली कि बाह रे बाबा बाह, हमारे लड़का हो ऐया से जान गए कि लड़का हा हमार जकर जंग जितन पर गेल बा नाम। कहला कि हाँ बेटी सेवा कर रहे हो, सेवा भानुमती करत बड़ी जंगल में बागसरजा हो 5 महीना के जब लड़का भइल बा, जेकर जंग जितन पर गेल बा नाम, आ रहते रहते लड़का जब 5 बरिस के भइल बा, जेकर जंग जितन पर गेल बा नाम, यहाँ के बात हमें छोड़ दे हमारा बाबा की कुटी पर आ सुनल जा गंगा माई के हाल। गंगा माई अमर से कहली कि अरे बचवाया हमारी के कहिया लड़ाबा, अमर कहला कि हाँ माई तरी हमके छुट्टी दे दा, इनमें से निकाल दो मोहबा में बाबूजी खोजत हुई हमार। गंगा माई ठसा ठठा के हंसली कि हाँ तोहर बाबूजी एनिए तकबो करला रोजे रोजे कब लइका बाकी अम्बरजीत कहल घरे गंगा माई तनी कहने की देखी तू का कहलू, बाकी हमार मोहबा गइल बेटे धिरकार जल्दी बता दो हमर भानुमती कहाँ बारी है कैसे बारी, गोड़ भारी रहे। बाकी एले गंगा माई कहली कि जा भानुमती मोहबा से गइल बड़ी खेदाय, आ तुहारा ससुरारी अपन नैहर कर्नाटक के धैल बड़ी रा। अमित कहल भाई तब निकाल दे जेवने जुआड़ गंगा माई फेंकली कि जुआड़ के संग ही अम्बजी दरिया में से निकल गइल, 5 बरिस पर दाढ़ी जाटा कुल बढ़ गइल बा, फाटल कपड़ा शरीर पर माने पगले के भेसबा। अम्बजी चल दे धैले बा अपना ससुरारी के। अरे अम्बजी धैया सोचेला अपनी मानवा अयो का खइलो श्री भगवान या धैले है डहरिया रे एक दिन है बीतल डहरिए में या दूसरा दिनवा
जैसन है दिनवा रे बीतल बायो बाकी सुना जाओ या धैले है डहरिया रे कोरोना तो कह के या मज धई बांधी दे लो लेला कारो या 5 दिन है यो बीता यो मज धई गईले कोरोना तो कराजो या जवन है बंगालवा रे चंदन सिंह के गेटवे पर जावा लगल पहरदारो या पगला हेलिया जुमल बाड़ा हीरे गेटवा पहरुआ कहे बाप रे पहरदार कहला कि सुना कहाँ रे ले जाता कहा जात बाड़ा अमरीत कहला कि पहरदार हमके छोड़ता हम जात बनी ठाकुर के बंगला पर बहुत जोड़ के भूख प्यास लागल बा हमार अचल के तनी भोजनियो मांग ले तनी तनियो तो पी ले पहरदार कहल जब ई बात जा सकेला जा जा एने चल दे बनल धैले मन बंगला के राह बाकी ने सुना जाओ चंदर सी बैठ के करावत हम नाच अपनी बंगला पर नाच जमले बा अब पगला गइल वही बंगला पर सबका नजरिया पड़ल पगला पर आ तबले हई नाच बंद हुई चंदर सिंह कहला गे बचवा कहाँ तोर घर है कैसे आ गए हमारी बंगला पर अमरीत कहला कि बाबूजी पागल मत कही कहला कि तू के हुआ अमरीत कहला कि बाबूजी हमें अमरजीत हमें कहला के री बचवा तोर दासा का हो गइले हे भेष में आ गइले अमरीत कहला बाबूजी छोड़ा पहले बता दो कि हमार भानुमती कहाँ बड़ी कैसे बारी तो चंदन सिंह के उन्हों के पता ना रहे उनका बंगला बहुत दूरी पर है ना जलना कि हमार भानुमती हमारी बखरी में आयल बड़ी कहा लगी जो बचवा बखरी के पता लगा ली घरे चल जाई जा हम न की जाना कि भानुमती आयल बड़ी की देखी आई अम्बाजी चल दे बनल आ धैले वहां बखरी के राह जाके तौरे मती से पूछा कहला कि पहले बता दे भानुमती कहाँ बड़ी कैसे बड़ी तारामती गली खबरदार ओ खानदान के वैसा लड़की ना आके भाग के आ जाए आई लेखी आई हस तू भाग जा झरझरा सिरत पर पगला के सोचलस कि बाप रे बाप भानुमती एली ना गांगो भाई झूठ बोल देली आ मजिद बात और अपन चल देहलल एले कुछ दूर गइलो जोगी लो भेटा गेलो लो झुंडे भेटा के जाके शामिल हो गेलो जाके वही में शामिल हो गेलो जोगी लो अमरजीत के जोगी बना देलो सरगी बसुरी कुल दे देहलल झोरी ओरी आज जोगी वाला पोशाक झोरी ओरी कुल दे देहलल तो हेठा तो लड़ाई वाला पोशाक रहे कुल पागले वाला रहे माने पुरान हो गए रहे वही पर से बात और अपन जोगी वाला पोशाक अमरजीत ले बना लगाए सरगी बसुरी ले लेहलन अल्ले के पर चल दे बना जोगियों से फेन वो कगरिया गइलन अलगे आ सोचल बड़ा कि चली पता लगाई कि भानुमती कहाँ बड़ी हमार अकेले पता लगावे लगलो बाकी सुना जाओ बाकी जोगिया के भेसा में देखबा अमरजीत भैया चला यारे जोगिया बानी यारे दे हो ले लाकार या धैले रे डहरिया जोगिया यारे जोगिया सोचता पाना हैया गवे हैया किला वे देखबो जोगिया रे देखले ये जोगिया सोचत या पाना ये जोगी सोचला कि चला तनी भा बना के चला बनौटी जोगी बानी ये तर तो बनौटी जोगी बानी परखे में बाकी के तरह जोगी लो जान लो एक हम बता दी एक बिरहिया लोग आवेलन भाई कैसे जोगी जात बड़ा हो अरे रूबता झामातया जोगिया चाला ले डहरिया अरे चाला ले डहरिया हो
आरु मता झा माता जोगिया जाल न हो रा या हो रामा हो मता झामो तो जोगिया जालन होरा किया हो रामा हो रो मता झा माता जोगिया जालन होरा एक घरावा मांगे जोगिया दुइया घरावा छोड़ा ले अरे दुइया घरावा छोड़ा ले हो तीसरा घरावा लिया रायो ना हो बाग तीसर घर जब जोगिया लिया रा लेला आ तिरिया बटूरा रे गैली वही रे द्वारी पर द्वारी पर बाबा कहवा घरवा है तो हार न हो ए तिरिया कहली कि बाबा घर कहाँ हो कहल घर गोरखपुर है गोरखनाथ के चेला हम आ गोरखनाथ के चेला हवी तो जहे जोगिया का साँझ हो गई तो हमें घर हो गई बागे ने तिरिया कहली कि बाबा एहू उम्र में कैसे जोगी बन गई ला तो जोगी का बताओ बड़ा हो बाकी एलिया गवाना वयो माई हमरो हेलिया हो रे गईले हमरो हेलिया हो रे गईले रात में भाई भवत रहली खियावत हो रतिये में दुलहिलो मोर फारार हेलिया हो रे गैलिया फारार हेलिया हो रे गैलिया दुलहिन कारण जोगिया बोली जाली न हो रा या हो रामा हो दुलहिन कारण जोगिया बोली जाली न हो रा बागी ने तिरिया कह लिखी जोगी बाबा वो कैसर है कि राते में फरार हो गई तो हमनी के 10 जन तैयार बानी जा हमनी से बियाह करबा बागी जोगी कहला हो सकला के तोहन लो भाग जेबू जा तो जोगिया झाड़ के चल दिल मन दूसरा द्वार के धल बना रहा बागी जोगिया गाँव जात बना भजन असली जोगी लोग के भजन ही है कैसे गाँव जात बड़ा हो कैसे अरे गुरु के नगरिया हम आ जाई बहो रागोल मानावा गुरु के नगरिया हम जाई बहो रागोल मानावा गुरु के नगरिया हम जाई बहो रागोल मानावा रागोल मानावा रागोल मानावा रागोल माना गुरु के नगरिया हम जाई बहो रागोल माना गुरु के नगरिया हम जाई बहो रागोल माना ए हो बागे के और गाड़ी भाई अरे गुरु के लग हरिया मेरू खाना पारा सावा गुरु के नगरिया में रुखा न पारा सवा भाई वाह गुरु के नगरिया में रुखा न पारा सवा रुखा न पारा सवा साहे रुखा न पारा सावा रुखा न पारा सवा साहे रुखा न पारा सवा भाई वाह रुखा न पारा सवा साहे रुखा न पारा सवा कहवा है जय के छा हाई बाहो रागोल माना गुरु के नगरिया हम जाई बहो रागोल माना गुरु के नगरिया हम जाई बहो